भोजन विधि केर बरस सी, सामान्य काल केर 19वां एतवार, अगस्त महीना केर 10 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल, अध्याय 12 वचन संख्या 32 से 48। एखन सुसमाचार पाठ के सुनाव। यीशु कहलाए, हे चोट थाक ना डरावा, कारण कि तोहर आबा तोहरे के राज्य देवे के लगिन माया कही रे। अपन संपैत बेच देवा और दान कर देवा, अपन लगिन ईसन थैला बनावा जे कहियो पूर्ण नहीं होवेल, स्वर्ग में गोटेक नाश नहीं होवा या धान जमा करा, कहो वहाँ ना तो चोरा पहुँचेल और ना घून खाएल, कारण कि जहाँ तोहर धन है तहाँ तोहर दिल हो रही। तोहर डांडा सकतल रहो और तोहर दिया बरते रहो। तोहरे वो आदमी नियर बन जवा जे मन अपन मालिक के डहर जोहते रहें और बारात से वो कहिया घुरी, जे में कि जे कन मालिक आई के दूरा ठोक ठोकाई तो वो मन तुरते हैं वो कर लगिन दूरा उघराई दे बाई। धाई काई वो नौकर मान जे मन के मालिक आले जागल पावी। मोई तोहरे के सत्य कहत हूँ, वो अपन डांडा सकताई वो मन के खाएक बैठाई और एक एक जन कर के खाएक देवी। और धाइन है के वो नौकर, धाइन है काई वो नौकर मान जे मन के मालिक रात के दूसरा चाहे तीसरा पहरा में आले वह लेके जागल पावी। इके बेस लेके बुझ लेवा, अगर घर गोम के जान तक की चोरा कौन घड़ी आवी तो वो अपन घरे भीत फोंगेक नहीं देता। तोहरे हो तैयार रहा, कारण कि जे घड़ी तोहरे उकर आवे केर नहीं सोचाल से हे घड़ी मनवा बेटा आवी। पत्रस के कहला, हे प्रभु का रौरे नमूना के खाली हमार लगिन कहा थी कि सब कर लगिन। प्रभु कहलाए के हर ईसन ईमान हर होशियार भंडारी है के जे के उकर मालिक अपन नौकर चाकर मन ऊपरे भार देवी, जे की ठीक समय में वो मन के खर्चा बर्चा बांटी। धाइने के वो नौकर जे जकर मालिक आले वो के ईसन करते रहे पावी। मोय तोहरे के सत्य कहत हूँ, वो के अपन सगरो संपैत ऊपरे भार देवी। मगर वो नौकर अगर अपन मान में कही मोर मालिक के रावे एखन देरिया है, और वो नौकर नौकराइन मन के मारे पीटे खाए पिए और मतवारी करे लगी, तो वो नौकर के मालिक ऐसन दिन में आवी जे कन वो डहर नहीं देखत रही, और ऐसन घड़ी आवी जे के वो जानिक नहीं पारी। तब मालिक को के कोडरा मरवाई और दगाबाजी मन के सजाई देवी। जे नौकर अपन मालिक के मतलब नियर काम करला से बगरम और खाई। जे नौकर अपन मालिक के मतलब जान के हो उकर कोनो तैयारी नहीं करलाक और ना उकर मतलब नियर काम करलाक से बगरम और खाई। जे हर अनजान में है और खाए केर काम करलाक से थोड़े मोर खाई। जेके बगरा देवल जाए से कठिन ले बगरा मांगल जाई, और जेके बगरा सौंपल जाए से कठिन ले आइत काहे मांगल जाई। प्रभु का सुसमाचार। ये ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कम मोय फादर फ्रेडरिक संत मायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जे आदमी विश्वास में जोशीला है उकर चिन्हा ये है कि अपन संपत्ति के कुछ भाग दूसरा मन के हों देवेक, अपन मालिक के स्वागत करे लगिन सोखन चौकस और जागते रहे और उकर देवाल कर्तव्य काम के ईमानदारी से करते रहे। छोटका रूप में का बोले प्रभु के सौंपाल कर्तव्य काम में ईमानदारी और बेईमानदारी। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में यीशु हमारे क्रिस्तीय विश्वास के तीन टू तरीका से प्रकट करे के शिक्षा देवे। पहला, अपन जे कोनो चीज वस्तु है उकर में से दूसरा मन के हों कुछ भाग करके देवे। अध्याय 12 वचन संख्या 33। नंबर 2, अपन मालिक केर घुर आवे केर डहर एकदम चौकसी से देखते रहे। वचन संख्या 40। और जे जे कर्तव्य काम मालिक सौंप दे है वो के ईमानदारी से करते रहे। यह के तीसरा वचन संख्या 42 और 43 में आहे। यीशु अपन चेला मन के कहिन की उमन अपन संपत्ति के बेच देवक और के दान देवक। वचन संख्या 33। एखन के परिस्थिति लगे इकर माने काहे के अक्सर असर ना लेगा। इकर माने के हमार टिन जे कोनो चीज वस्तु आए ओकर में से कुछ ना कुछ दूसरा मन संगे भाग बटा होवे के आदत और अभ्यास धरे चाहिए। अगर हमरे गेला के त्वार के पाठ में बताल धनी मूर्ख आदमी लेके मोरोक स्वार्थी लोभी और कंजूस होविल और हमार मान दिल के पूरा धन संपत्ति ऊपर लगल रहिल था ओकरे लेके मूर्ख चाहे भकुआ बनिल, कारण धन संपत्ति स्थायी ना लगे, उगो कोनो मेरा नाश होए पड़ेल, जैसन की चोर मन ढुई के चोराए से चाहे गुन खाए से। आज कल बैंक में रखल पैसा हो अचानक डूब जाए पड़ेल, अचानक कोनो प्राकृतिक दुर्घटना जैसन की भूडोल और बाढ़ आवेल और सब कोनो के डुबाई देवेल। अगर हमरे ईश्वर और तकलीफ में पड़ाल आदमी मान के हमार संपत्ति मानाब होले हमार मान दिल उमन के ऊपरे लगल रही। सेकरे लगन यीशु आज के सुसमाचार में कहें जहां तो हर धन है तहां तो हर दिल हो रही। वचन संख्या 34। हमार दिल कहाँ है, ईश्वर ऊपरे कि पैसा ऊपरे, कहाँ है? यीशु कहें कि हमरे के अपन स्वर्गीय गोमके केर यानी यीशु केर गुइर आवे पेरा उके स्वागत करे लगिन सोप खन तैयार रह चाहिए। गोमके के भेंट करे लगिन सोप खन काजांक चौकस रहे एक विश्वासी आदमी के मुख्य लक्षण के जे जे कर्तव्य काम और भार वो हमरे के सौंप दे है ओके ईमानदारी से करते रहे चाहिए और लापरवाही के चाल के छोड़े चाहिए। हमरे मन के सौंप देवाल सबसे बड़का कर्तव्य है कि ईश्वर के राज, ये यीशु के मुख्य शिक्षा रहे। ईश्वर के राज का लिए प्रेम रूपी और शांति के समाज के गठन करेगा और हमारी कर्तव्य काम में हमरे लापरवाही करके लड़ाई झगड़ा फूट फाट स्वार्थ अनबान और इसिंगा पटंगा के जीवन जिया थी होले एक दिन गोम के अचानक आई के हमरे के पूछ पाए मोर राज कहाँ है। यहाँ गोम के घुरे के माने के यीशु के अंतिम आगमन, वकर अंतिम आगमन दुनिया के अंत में हुई, मगर व्यक्तिगत रूप से हमार लगे अपन मरण बेरा वकर आगमन होवी। आज के पाठ में यीशु कहन की गोम के जे कोनवे बेरा आवी के भेंट करे लगे सब खान चौकस और तैयार रहे चाहिए। अपन डांडा सख्ताई के विश्वास के दिया के हाथ में जलाई के रखे और के स्वागत करे लगिन जागते रहे जोनो बेरावक का हमरे प्रभु के जोनो बेरा पाए स्वागत करे के लिए जागते आई कि नींदा थी। अगर हमरे प्रभु के सौंपल कर्तव्य काम ऊपरे नींदा थी ईश्वर के राइज लगिन ये कोटू फिक्र नहीं कर रहा थी होले जब प्रभु हा भाई ओके काई सब देवा। सेकर से यीशु आज के सुसमाचार पाठ में हमरे के ओकर देवल कर्तव्य काम और भार पूरा करेक में लापरवाही करेक और दिन ठेले के बारे चेतावनी देवेन। हमरे के अपन दिल जांच करके देखे कहेन कि हमार क्रिस्तिया कर्तव्य काम और अपन अपन जीवन के परिस्थिति और बुलाहट में जे जे कर्तव्य काम और भार सौंप देवाल जायल ओके ईमानदारी से पूरा कारिल की नहीं। क्रिस्तान होए के करने हमरे अपन गुरु और गोम के नौका है की। वो हमार जिमा में ईश्वर के राइज के भार सौंप दे हैं। वो चाहें कि हमरे ईमानदारी से ओकर राइज फैलाए के दायित्व और कर्तव्य काम जिम्मेदारी के बेस लेके पूरा करब। ईमानदारी काहे के? पवित्र बाइबल में ईमानदारी के माने है के जे आदमी जे पार्टी के बात दे ही वो बात में पक्का रहे, कोनो हालत में पाँचे जे भी होगी। इकर माने ईश्वर के विचार और मतलब के उठाई रखे, उकर में विश्वस्त रहे और धोखाबाजी के व्यवहार नहीं करे। पवित्र बाइबल से हमरे जाने पड़ल कि ईश्वर अपन वचन और करार अपन प्रतिज्ञा में अटल रहना। वो सत्यवादी है काहे, वो ना ठकेन ना ठकाई जाए पड़ेन। यीशु कहला कि मोर आबा के इच्छा पूरा करे के मोर खाना है के। योहान के सुसमाचार अध्याय 4 वचन संख्या 34 अनुसार क्रूस उपरे मोरेक बेरा यीशु कहलाई कि सब कोनो पूरा होई चुई के। योहान अध्याय 19 वचन संख्या 36। ये रकम के लगा उकर मतलब यीशु क्रूस उपरे अपन प्राण बलिदान करके आबा ईश्वर के देवाल मिशन काम के पूरा पूरी अपन आखिरी बूंद तक, अपन लहू के आखिरी बूंद तक, अपन आखिरी सांस तक पूरा कर लाई। 100% ईमानदार। ये रकम के लगाव और कर्तव्य प्रति समर्पण हमार ठिन कितना है। हमरे दुनिया में जे लापरवाही बेईमानी समय ठिले बेजिम्मेदारी के चाल देखिल ओहे के अनुसरण कारिल की हमारे बीच में जे मन शादी जीवन लगन बलाल जाए से मन अपने के पूछो का हमरे अपन शादी के करार में ईमानदार आही की। स्कूलिया मन अपने के पूछो हमार पाठ पढ़े के कर्तव्य काम में हमरे ईमानदार आही की। संग साथी मन अपने के पूछो का हमरे अपन संग साथी मन के विश्वासघात कैरी की चाहे वो मन के धोखा देही। छुआ पुता मन अपने के पूछो का हमरे आया बमन के आदर करिल और उमन के देखभाल ठीक से करिल की। गांव और मंडली के रघुआ मन और कमेटी मेंबर मन अपने के पूछो जे जे काम भार हम के देवल जा है आ चाहे विश्वासी मन हमरे के जे काम के आसरा करें और ओकर लगिन चुइन है से के पूरा करिल की ओकर में ईमानदार और विश्वस्त आही की। आजकल हमरे देखिल अनेक टू कमेटी नाम लगिन खाली रजिस्टर में चुनाव दिन थपड़ी ठोकेन और उमन के नाम चढ़ाएं। काम कहाँ है? नाम चढ़ाएं, काम कहाँ है? अनेक बेर हमार काम में सफलता नहीं पावल तब हमरे के वो काम छोड़े के मन करे, मगर अगर हमरे सफलता के आसरा नहीं करके अपन काम के ईमानदारी से करा और फल पावे के ईश्वर ऊपर छोड़ा, फल पावे के ईश्वर ऊपर छोड़ा तो प्रभु जब गोइरा बाएं जरूर हमरे के इनाम देवे करवाएं। ईश्वर हमरे हर एक जन के एक ना एक गुण कला चाहे वरदान दे हैं का हमरे उके ईश्वर के इच्छा मुताबिक और दूसरा मन के सेवा लगे समाज लगे कलीसिया लगे व्यवहार करिल की। परिवार लगिन तो कुछ करिल मगर समाज लगिन और कलीसिया लगिन कितना करिल, जरूर कुछ करिल और बगरा करे पड़ा। हमारे देश में हमरे देखिल कि सरकारी दफ्तर में क्योंकि मन नौकरी करैया मन अपन काम के समय में फांकी मारे, जे काम के आइज करे चाहिए सके कईनो दिन लगिन ठेलते रहें और देश के करोड़ करोड़ रुपया डुबाई देवे। यह हालत हमरे समाज और कलीसिया के क्यों क्यों अगुआ मन में हो देखिल। ईसन कर ले का हमरे आज के सुसमाचार पाठ में कहा लेके हमार मालिक बढ़ से धाइन और ईमानदार नौकर कहल जाए के लायक आही की हमरे मन हमार व्यवहार में हो। आज के सुसमाचार में कहल बेईमान भंडारी लेके दुई ठो गलती करिल। पहला गलती अपन मालिक के देवाल संपत्ति भार और कर्तव्य के मान मानी व्यवहार करिल। दूसरा गोम के आवे के खन देरी आए कही के अपन कर्तव्य काम में ढीला सीला और लापरवाही करिल। मगर हमार प्रभु ईश्वर अचानक और नी सोचे बेरा चोर लेके आबाएं और अवेक पारेन वो एक चोर नियर अनजान समय में अचानक आवेन, बच्चा संख्या 49 के अनुसार। जब वो आबाएं तब हमरे के अपन अपन कर्तव्य काम ईमानदारी से करते पाबाएंगी। हमारे बीच में जे मन बाकी मन से बगरा वरदान पाही, चाहे ऊंचा सिखाई पढ़ाई के मौका पाही, ऊंचा तालीम के मौका और बाकी सुविधा मन के पाही, से मन से प्रभु बगरा आसरा करें। वो चाहें कि हमरे बहानाबाजी नहीं करके दिलो जान से वो वरदान मन के कुछ ना कुछ सेवा का में लगा। बगरा वरदान बगरा आसरा, वरदान ना सोचू खाली रौरे के मेहनत से पाही, मगर ईश्वर के राशि कृपा से उन्हीं रात तक ले रौरे के मेहनत और चेष्टा बेकार हो तक। सेकर से जे बेरा गोम के अचानक आबाई से बेरा का हमरे धराई जाब, हमरे ई चेतावनी बटे खान देविल की केतना देविल बिनती, ये सत्यवादी परमेश्वर रावरे सोपकनापन करार मन के पूरा करील, कृपा करू कि हमरे रावर बेटा यीशु के केर देवाल कर्तव्य काम प्रति सोप खान ईमानदार रहे पर आज जीवन के अंतिम घड़ी जब रावरे हमरे के भेंट करे आवाब तब अनंत पुरस्कार पावे परब। आमेन।